शाह जे रिसाले में ख़ुशि आमदीद। सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे त असांजे चैनल खे सब्सक्राइब करियो, लाइक करियो, शेयर करियो, पंहिंजी राय जो इज़हार कमेंट सेक्शन में ज़रूरु कंदा। शुक्रिया। लंदे होत पुन्हूं ॾे खोजन की खोटियूं, पहण तिनी पट थिए जे लाइ लालन लोटियूं। सभु सहेलियूं सिक खे चंझूं ऐं चोटियूं, ॿांभण थी ॿोटियूं त कुता खईं केच जा। तन पी जानारन याद जे ॿारियल ॿुन्हूं ॼाम जा, संदन लाइ लन लध मुआं पोइ मुंध थिए। जाॻायसि जंभोर कुते क़रीबन जी, भी भौंकी उथियो गॾी मंझां घोर। सभु लाहींदो सूर ॻरे हिन ग़रीब जा। कुतो तालब ढूंढजो असीं कुते केड़, छटी आहे छेड़ काराए जे कन में। सिगबान सिंधारिया बछिया ते बेहन, फुरिया न फरमान खां मुल्ह न मोतीड़न। कोन्हे ॾोह कुतन ॾाकारिया धाड़ियनि था। ॾुखा डूंगर जा मरूं मर था मुंह ते कन, पढ़ंदा कीन परीत ते हिन जा सदर था सजन। सघाई जे सैयद चे आहे सुध सभन, हूंदन हथ टड़न पर कुराबत कम कयो। सुधरसीं संग करे पर खंडियन प्यास, केर ब्राह्मण कन जी केर ॼाणाए कणास। हूंदमन सिंध सियास हिन प्रियन केस पधरी। खूबी मंझ खुफ़त ए दोस्त दौकत आहे अब्दुल लतीफ़ खे। मद मूं खां न थिए संदी सूर सिफ़त, हुजे करियां हेज सी मुतालिया मोहबत। हज़न होत पिन्हूं जो रुॻियाई राहत, पिरियां जे पसां पिरियां जे पस्तान जो फाको ई फरहत। अदियूं वर उखाड़ वहां जिन विसारियो, जेॾियूं छॾे जाड़ सभु नंगियूं थी निकिरो। सभु नंगियूं थी निकिरो लालच छॾे लोभ, सिपेरियां सी सोभ नंढूं कंदे न थिए। सभु नंगियूं थी निकिरो परहण छॾे पोइ, मांद मिड़ां हू कुही जा कीअं खणे। कुहीअ जा कीअं खणी पिरीं पहुती सा, वही वेड़ हुजी जा विसल ते विञायो। विसल ते विञायो सेंध सिरमी सी, सा लोटी लेलां जी मुणियो जिंहिं मिट कयो। हूंदियां होत परे ओॾो आह अणहूंद खे, साजन तिन सरे लाओ सीन लॾीन जी। लाए खंजर लाओ जो ही खच्चर खे हण, संदन जूं सैयद चे वथूं सभु विकण। पेर परोड़े खण त हलण में हूरी वहीं। हूरन हाड़ो लंघियो थी जुरी दे जो, हूंद जिनी सी हू होत न हूंदो तन सी। हूरन हाड़ो लंघियो मठे मोसट छॾ, लासी उथी लॾ कीअं रसाणी केच खे। न का हित न हथ का गोरी संदी ॻाल्हि, कीअं पहुती माल हाल पहुती होत खे।